एंटरटेनमेंट के माध्यम से आप मन ला एंटरटेनमेंट करथन। और बस यही चीज है, शिक्षा नहीं है। शिक्षा तो देखो, एक पिक्चर मोर फाइनली जोड़ी में जो पिक्चर का सपना रहिस हे, आज फाइनली वो पूरा होइस हे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो जीतू अउ शालिनी हमर संग जुड़ गे। आज ओकर जोन हे पिक्चर रिलीज हो गे, जीती कुदलिया। तो जीतू भाई, का कहना चाहू, बड़ अगोरा के बाद, बड़ इंतजार के बाद आप मन के पिक्चर आ गे। गोल बाजार गाना सुने, बड़ सुघर मजा आइस। आज जोन हे टाकीज में देखेन, का कहना चाहू छत्तीसगढ़ के लोगन मन ला? बहुत धन्यवाद, जो अतका बरसात पानी में हमन ला मया दुलार दे बर दर्शक मन हमर फिल्म तक खींचे चले आवत हे। ए वाकई में दर्शक मन के प्यार हे, जो हम शालिनी विश्वकर्मा अउ जीतू दुलरवा ला देवत आवत हे, अउ आज उही प्यार दिखिस हे दर्शक मन के, जो हमला देखे बर आए हवय। मैं बहुत धन्यवाद करत हंव, अउ जेन मन हमर ये फिल्म ला देखे बर अभी तक नहीं आए हो, बिल्कुल आज 25 जुलाई से सिनेमा घर में लग चुके हवय। बिल्कुल आप सब झन ला ये वीडियो के माध्यम से निमंत्रण हे, आप सब हमर फिल्म देखे बर आओ। आप मन का कहना चाहू आप मन के? मैं तो, मोर तो खुशी के ठिकाना नहीं है। सबसे पहले तो आप जम्मो झन ला जोहार और मोर प्रणाम है। आज फाइनली जीतू और मोर फाइनली जोड़ी में जो पिक्चर का सपना रहिस हे, आज फाइनली वो पूरा होइस हे। एकर बर आप, ये हमर मन के मेहनत नो हे, आप सबके मेहनत है। ये हमर मन के सक्सेसफुल नो हे, आप मन जब तक सपोर्ट नहीं करू तब तक हमर मन आज कुछ नहीं रहितेन। तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। अउ ये वीडियो के माध्यम से जीतू के दुल्हनिया देखे बर आप मन ला बिल्कुल न्योता है हम दोनों डाहर ले, बिल्कुल आप मन आओ अउ पिक्चर ला सुपर डुपर हिट बनाओ। आप मन के शुरू से ही, शुरुआत से ही अच्छा खासा बॉन्डिंग रहिस हे। छत्तीसगढ़ के लोगन मन ये भी कहा कि शायद आप मन शादी कर लेव का, तो ओखर बारे में आप मन का कहना चाहो? ओखर बाद आप मन के जो पिक्चर रहिस हे, कहानी जो असल जिंदगी है, वो फिल्मी जो रियल लाइफ है और रील लाइफ है, एमे का कुछ डिफरेंट देखथो, का कुछ अलग है? बिल्कुल, हमर दोस्ती यारी लगातार 7-8 साल से बंधे हुए है और हमन अच्छा खासा दोस्त हन। बिहाव के बाद है तो बोलत रहिथे, फिल्म इंडस्ट्री में काम करबे तो ककरो ककरो संग जोड़ी जमथे, तो जोड़ी ला अफवाह के तौर पे कि जेन मन नहीं जाना तेन मन बोल देथे कि बिहाव हो गया करके। ऐसे कोई बात नहीं, हमर दोस्ती यारी बहुत हवय, हमर दोनों मया बने हवय, तभे आज हमन दोनों संघरा काम करत हन, और बस यही बात है। बिल्कुल। शालिनी जी, आपसे मैं पूछना चाहूँ, पिक्चर के जब मैं ट्रेलर देखे ना, तो ओमे निर्माता के रूप में आप मन के नाम लिखाए रहिस हे, तो कतना कुछ का लगिस हे, बजट का रहिस हे पिक्चर के? देखो सर, निर्माता तो अकेला नहीं हो सके, बहुत, पिक्चर ला देखे हो तो आप मन समझ सकते हो। तो हमर जो मेन निर्माता है वो देवेंद्र सर है, ओकर बाद हमन सपोर्टिंग वाले हरन, हमर मन के शौक रहिस हे और सर से बात करे हैं तो सब मिलजुल के काम करे हैं। वो आज काम हमर सफल होइस हे आप मन के सपोर्ट से, दुआ से। जी। सफल है बिल्कुल। आप दोनों जन के बहुत सुघर कहानी हमन देखे हन पर्दा में, एक अलग ही। आप मन का देखथो छत्तीसगढ़ी सिनेमा में जो लगातार आवत हे, हम यहाँ ये भी बात करथन कि अभी जो पुराना, जो पिछला पिक्चर आ रहिस हे, लगातार दो या तीन पिक्चर, वो उतना कमाल धमाल नहीं कर पा पाइस। स्टोरी जो है अधिकतर वही लव स्टोरी ऊपर केंद्रित होथे। छत्तीसगढ़ के लोगन मन ये अधिकतर यही बात बोलथे कि लव स्टोरी ऊपर ज्यादा फिल्म बनाथे, कोई अलग स्टोरी नहीं है। एखर मन ऊपर आप मन के का राय है? ये चीज पर मैं जवाब देना चाहता हूँ। सबसे पहले मैं आप मन से सवाल पूछत हूँ कि आप मन ला पिक्चर कैसे लगिस? जी, बिल्कुल सही। आप मन ला अच्छा लगिस ना? तो सबसे पहला चीज ये शिक्षा वाले बात होथे ना, हमन शिक्षा नहीं, हमन सिर्फ एंटरटेनमेंट करथन। हमर कलाकारी है, हमन अपन कलाकारी ला दिखाथन, कलाकार हन चूंकि, और एंटरटेनमेंट के माध्यम से आप मन ला एंटरटेनमेंट करथन। और बस यही चीज है, शिक्षा नहीं है। शिक्षा तो देखो, एक पिक्चर ना हर प्रकार से मसाला बन के तैयार होथे, एक ही चीज नहीं दिखाए। तो एमे हंसत हे, रोवत हे, बोलत हे, हर चीज होथे। अब आदमी ऊपर डिपेंड करथे कि आदमी कौन से जगह ला वो स्वीकार करी। तो एमे बहुत सारी चीजें शिक्षा ले बर भी, और सबसे मेन चीज है एंटरटेनमेंट। हमन एंटरटेनमेंट के लिए पिक्चर बनाथन। तो संगवारी हो, वीडियो के माध्यम से आप मन ला बिल्कुल निवेदन है कि आप मन आओ और पिक्चर ला सुपर डुपर हिट बनाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जरूर हमर फिल्म देखे बर। जोहार। बिल्कुल संगवारी हो, बड़ सुघर गोठ बात करिस हे, वो बताइस हे कि फिल्म के कहानी का कुछ है, का आप मन ला मया देखे बर मिले, का आप मन ला नवा कुछ देखे बर मिली। तो वही पर अपने संगवारी हो, मिलथन नवा वीडियो के संग, तो मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।